गाइस वेलकम टू अनदर ब्लॉग तो आ गोटे ब्लॉग ते आपन मन के स्वागत करछ मैं नबो तो आज हो जे चैत्रा यात्रा तो इटा में जे मंदिर तो इटा नडिया देख परते नडिया बहुत सुंदर धर छुटा तो आपन मन के डेली ब्लॉग रे स्वागत तो डेली ब्लॉग जे आपन मन के जे भल लाग तो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करना नहीं भूलबे तो चलन वीडियो को शुरू करमा तो इटा में जिमा बे गुड़ी चैत्रा पूजा करी चैत्रा यात्रा बसन तो चलन चिटू भी आम संग जीवा चलो गुड़ी আমার চিন্টু মুই আর আমার সুমি ভাই আব কেন দেখো তোরে কিন্তু জামা গুড়ি গুড়ি পূজা করি তো জেল মানে আমার চিন্টু এটা নড়িয়া রে নি সব ঝল্লা আর এটা যাচ্ছে আমি সুমি ও আমার ঘন বেড়া জিন কি কমেডি রোল রেশন এটা কেন হচ্ছে এটা কেন এটা এটা নড়িয়া নড়িয়া এটা আর সেই জানে নি না কে কুকুরা না না ग्रहण ना ये वर्ष पुराने तो नहीं बाबू तो चलो जिमा आवे हम समय में बीटा नडिया रे सरला और तो छे हमें तो फ्रेंड एक्चुअली बेले जन गंगा दी गुड़िया हमर घर रु सामना नथना पूरा घर पाके तो इटा हमर घर है अड़के अछि हमर घर इनो अछि हमर घर और घर पर अड़के अछि हमर मंदिर इटा भी पड़ते पूरा पाके एक्जेक्टली पूरा पाके अछि तो अभी हमें जिमा हेना बजा बजा भी सब बदला ना देखियो अपन मन सब सुन पार देबे तो चलो ना अपन के देखा दी दस बेड़ा आगे पूरा पहुंच दी रेडी कर दे रे पूरा आगे रेडी करने आ छे आई करा दस तो डालो कोना है देखियो बच्चा है बेटा आगे पले है ना बजा बजी सब बात दी ना जय मां गंगा दी तो देखियो रे चल कोना होती है দেখিপারতে আমার মা গঙ্গা দিদি এটা বলি দেওয়া লাগে কুকুড়া কলা কুকুড়া আনা হয়েছে কলা গঞ্জা মা গঙ্গা দিদির মন্দির দেখিপারতে বেটা আমার কলা মন্দির আছে আর পাশে বহুত বড় গছ গুড়া চিটা পেপেল গছ বলছন আর বহুত লোক মানে আসি গেল কি এটা আমার আদর্শ ভাই এটা আমার আদর্শ ভাই কমেডির মেন ভূমিকা আছেন আমার আদর্শ ভাই কত কিছু কই যাও আদর্শ আমার দার চ্যানেল কে লাইক এন্ড সাবস্ক্রাইব করব আর ডেইলি ব্লগ দেখবে আমার ভিডিও ব্লগ দেখব ডেইলি লাইফ আমার জনতা ভিডিও আমি ছাড়মা আমার চ্যানেল রে ভাল লাগলে লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব করবা না ভুলবে আর আমার আজি আমার ভিডিও রিলিজ হইছে কমেডি ভিডিও ভিডিও যেটা কি সমলপুর কমেডি বক্স চ্যানেলে আজ রিলিজ হলা তো যাই না জলদি দেখুন ভিডিও বহুত ভাল লাগবা আর চলুন না দিবে আপনাদের আমার মাঙ্কর মন্দির মাঙ্কর মন্দির बहुत गरम होती फ्रेंड्स देखिए पूरा झाल पूरा है जीजे तो इटा आम टे जिमा मुड़ा आड़े बन आड़े बहुत गरम लगुच फ्रेंड्स आउ इटा बहुत लोग मन आसी गलना देखी पाते बहुत लोग मन आसी गुड़ी के इटा पूजा करवा लगी आमर चिंटू भी बहुत बजा इटा पाखे ने बन उठो छोट बन धर टे मुँह मारे धुआं इटा आसी जो मुड़ा बोल सन मुड़ा ही बोल सन आरो बहुत गरम होती फ्रेंड আৰু আপোনালোকৰ গানে কেনেকুৱা গৰম হৈছে প্লিজ চব কমেণ্ট কৰক আমাৰ ইয়াতে বহুত গৰম হৈছে তো এটা আমি আশা কৰোঁ বন্ধ আছে এটা বন্ধ ছুটিয়া বন্ধ আছে ৰবা আৰু লগ বহুত ফেন বি খুব আছে নে গা ধুকে বেবি হলে বাই চান্স কেবে কেবে গা শুনি ন আমি আর এটা দেখো মই গাদনি যে মকে ঠান্ডা হৈ গলা গাদনি ঠান্ডা হৈ গলা আৰু ইনো আবে টিক মুমাটি ধুমা বহুত গৰম হৈছে পুৰা দেখি পাছে পুৰা ঝাল ঝালি জিৰা ছুটি কেবে ফ্রেশ টিক হামা বহুত বহুত গরম লাগুছে ভারি লাগি ম্যাচ তো এটা পাখে গুড়ি আছে আর পাখে না ছোট বন গুড়ি আছে এটা যেন কি মাছ ছাড়ছন এটা মাছ চাষ করছন লগে আর এটা এন ম্যাট মনে কুড়ি করনেলে আমার পহরি গুড়ি পাকে এটা আমি কুকুরানে আনা গো ভাই বর্ষ আমি কুকুরানে আনা বাটা ইদি পারবা আমার চিন্টু বলছে আমার কুকুরা বলছে লোকটা আমাকে এ ওনে কান্দে কান
लोगर कुगुरा हमके कुगुरा बोलसे हम कुगुरा ने हमर नोडिया आंछु थरे तो सौ तरह हमके कुगुरा ने के कुगुरा आंछु के नोडिया आंछु तो इतरो ने आने ना इतरो कुगुरा ने आने ना तो हमर चिंटू कहो जे इटा हमर कुगुरा है बोलसे लोग उठा हमके देख करी खुशी से देख करी ए गाटा कुगुरा कह दो हमटा कुगुरा इटा हमटा है हैं देखिबा दे लोग उठा के हमटा बस चिंटू नहीं से बाबू टमाटर से और बहुत लोग आसपास तल बाकी अच्छा नया पड़ता तो कि कूड़ा आंचे कि नोडिया आंचन कि तो फ्रेंड्स बहुत लोग मैंने कमेंट कले कि बलिदान रोटा वीडियो डिलीट करो मेरे से लगे ना करे डिलीट कर लिया और वीडियो पोस्ट कर चाह देखी पड़ते हुए जब माँ गुआती रा खेलो चन बुझा रही आसी की ना आ उटा माँ गुआती रा आसी चन आ उटा खेलो चन देखी पड़ते दूरी ले दूर वाला के कोचन जे दूरी टिक दूर वाले जेत लगी बुझा रही मना कले दूर वाला की तो फ्रेंड्स मुई जेन बलिदान रो वीडियो मान क्लिप मान सब डेट मार छ उना कर एडिट कर छ ता फ्रेंड्स पूजा पूजी करू एटा मैं घर जेमु एटा हमर आदर्श भाई घर बनाबे फुसकु वीडियो जदि आपन मन के जदि भल लागल लाइक शेयर सब्सक्राइब कर नै भूलबे तो आदि लगे की तो एटा देखि पर सब फॉलो छ ना घर टाटा बाय।